120 कट्ठा लेव लगता आ उतने बा धान के रोपाई। 120 कट्ठा लेव लगता आ उतने बा धान के रोपाई। आ कैसे तू कहतड़ कि बढ़ी गईल बा महंगाई। 50 कल्टी, 90 हाफ सेट। 50 कल्टी, 90 हाफ सेट। 250 नु घंटा चलावता लो पंप सेट। एक बीता के जगही पर अब ठेहुना भर बोझाई। आ कैसे तू कहतड़ कि बढ़ी गईल बा महंगाई। यूरिया पोटाश के तनी दाम मोला लो। यूरिया पोटाश के तनी दाम मोला लो। सल्फर जाइम तनी जिंक मंगा लो। 32 किलो मिलता डाई। 32 किलो मिलता डाई। आ कैसे तू कहतड़ कि बढ़ी गईल बा महंगाई। रोपनी करा के जब परता मिलइबो, रोपनी करा के जब परता मिलइबो, आँखी तहार खुल जाई जहिया दौरी करइबो। केतना अब झरता तहिया समझ में आई। केतना अब झरता तहिया समझ में आई। आ कैसे तू कहतड़ कि बढ़ी गईल बा महंगाई। 120 कट्ठा लेव लगता आ उतने बा धान के रोपाई। आ कैसे तू कहतड़ कि बढ़ी गईल बा महंगाई। दोस्तों कैसी लगी कविता कमेंट बॉक्स में ज़रूर बताएं। फिर मिलेंगे अगले कविता के साथ।